आँख भरी आई है, दिल घबराया है। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश विदर्दी और आज हिंदी धुन पर फिर से भोजपुरी सैड सॉन्ग लिखले बानी। आँख भरी आई है, दिल घबराया, यही धुन पर लिखले बानी भोजपुरी गाना। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बानी। आँख भर जाला हो याद जब आवेलू है, आँख भर जाला हो याद जब आवेलू। आज सपनों में आई के हमके रोवावेलू, सपनों में आई के हमके रोवावेलू। आँख भर जाला हो याद जब आवेलू है, आँख भर जाला हो याद जब आवेलू। सिंगल गाना बा, मैंने लइका के गाना मैंने लइके गाई। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल बानी। तो अंतरा सुनी कैसे बा। आ तोड़ के चल गइलू नेह के नाता हो, लगता मर जाएम अब बुझाता हो तोड़ के चल गइलू नेह के नाता हो, लागता मर जाएम अब बुझाता हो। बोल कहे हमके इतना सतावेलू, आ बोला कहे हमके इतना सतावेलू। आँख भर जाला हो याद जब आवेलू है, आँख भर जाला हो याद जब आवेलू। तो आप सबके अंतरा और मुखड़ा बता देनी है। लास्ट अंतरा खातिर हमारा नंबर पर आप सब कॉल कर सकतनी। हमार नंबर बा 9934592912। काहे कि हर वीडियो में हम बतावे नहीं कि लास्ट अंतरा खातिर जे भी कलाकार गाना ही गावे चाहता तो लास्ट अंतरा वो कलाकार के व्हाट्सएप के माध्यम से हम गाना लिख के भेज दें। और पर्सनली में गाना जो लिखावे चाहता ओकरा खातिर पैसा लगेला। पर्सनली में गाना लिखावे खातिर ब्रांड गाना लिखे नहीं पर्सनली में। और जी नया म्यूजिक बनवावे चाहता वो नया म्यूजिक बनवाए खातिर भी संपर्क कर सकता। जी गाना रिकॉर्डिंग करावे चाहता गाना भी रिकॉर्डिंग हो जाए हमारा यहाँ। और म्यूजिक कम बजट में ब्रांड म्यूजिक बनेला हमारा यहाँ। और पर्सनली में गाना जे भी लिखावे चाहता हमारा नंबर बा है 9934592912। हमरा से संपर्क कैले के जरूरत बा और हमरा से जल्द संपर्क करी। हम मार्केट में अपन नाम कमाई। और चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव।